بسم الله الرحمن الرحيم. الحمد لله كما ينبغي الجلال وجهه وعظيم سلطانه، والصلاة والسلام على نبينا محمد وآله. أما بعد बहुत جندو असांजो ही दर्स हूंदो आहे तअम्मुलात क़ुरआनिया जेको अल्लाह जे कलाम खे पढ़ी ऐं कंहिं न कंहिं आयत जो तफ़सीर ऐं तदब्बुर कंदासीं। तफ़सीर ऐं तदब्बुर ऐं उन में जेके मौजिज़ा आहिनि, जेके हींअर आलिम सम्झी विया आहिनि उन शइ खे, ऐं जेके साइंसदान उन मां हींअर फ़ाइदो वठी विया आहिनि, उन्हनि खे असीं पंहिंजे दोस्तनि जे लाइ ऐं पंहिंजे लाइ वदकिर फ़इन्न ज़िक्रा तंफ़अल मुमिनीन, इंसान जेको फ़ाइदो पाण ॾिसे, ईअं न चए त बसि रुॻो मूंखे मिले, पाण पंहिंजे दोस्तनि यारनि खे सभिनी खे पहुचाए, छो इहो सदक़ा जारिया थी वेंदो हिन जो। सो अॼोको जेको आदत आहे 31 आहे, 31 तअम्मुलात क़ुरआनिया, क़ुरआन जो हिसो जेको इहे तअम्मुलात में 31 में था हलूं। ऐं अलाह इहो छाजे लाइ था हलूं? अलाह से असांखे क़ुर में चए थो वला तुतिअ मन अग़फ़लना क़ल्बहु वत्तबअ हवाहु कान अम्रुहु फ़ुरुता। ही अलाह ताला असांखे क़ुर में चए थो त अल्लज़ीन अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर क़ुलूबुहुम फ़तदब्बरुल क़ुरआन। अलाह साईं हिते चए थो त जिथे किथे त क़ुर जो अफ़ला यतदब्बरून अलक़ौल, अफ़ला यतदब्बरून अलक़ौल, जिथे किथे अलाह ताला इहो अफ़लम युदब्बरुल क़ौल, क़ुर में चए थो क़ुर जो जिथे भी पढ़ो त तदब्बुर कयो, सोचे सम्झो क़ुर खे, ऐं सिर्फ़ ईअं न पढ़ो। इहो सूरत मोहम्मद में चए थो अफ़ला यतदब्बरून अलक़ुरआन अम अला क़ुलूबिन अक़फ़ालुहा, छो नथा क़ुर खे सम्झनि ऐं दिलि सां पढ़नि? छा हिननि जे दिलनि ते ताला लॻल आहिनि छा? तो अल्लाह ताला इन तालनि खां बचाए। असीं इंशाअल्लाह क़ुर जेको बि पढ़ंदासीं, आयतूं आयतुनि में जेको फ़ाइदो असांखे मिलंदो, थोरो या घणो, त पढ़ंदासीं ऐं दोस्तनि खे बि ॿुधाईंदासीं त क़ुर खे, अलाह जे कलाम सां पंहिंजे खे सम्झो। त अल्लाह ताला क़ुर में जिते काफ़ी शयुनि जो कसम खणे थो, ऐं असांखे शरीयत में कसम खणणु सिर्फ़ु अलाह जो आहे जाइज़। ॿी कहिड़ी शइ जो तूं कसम खणंदे शिरक में पइजी वेंदे या ॾोह में पइजी वेंदे कम से कम। छो जो हींअर अॼोको तव्हां ॾिसो था त माण्हू कसम अलाए केतिरियुनि शयुनि सां, हर शइ जी अमानत जी कसम खणनि था, आसमान जी कसम खणनि था, औलाद जी कसम खणनि था, वेंदे क़ुर जी कसम खणनि था, इकाबतला जो कसम खणनि था। इहो सभु जाइज़ न आहे, छो जो नबी करीम जो फरमान आहे मन कान हालिफन फलियहलिफ बिल्लाह, केरु कसम खणे थो त सिर्फ़ु अलाह जो कसम खणे। बाक़ी इहे शयूं जेके आहिनि उलमा घटि में घटि चवनि था त इहो जाइज़ न आहे। जेके के वञी यानी शिरक में पइजी वेंदा, जीअं औलाद जो कसम खणनि था या माउ जो कसम खणनि था, भेण जो कसम था, इहो शिरक आहे। छो जो अज़ीम शइ हिकिड़ी उन जो कसम खणबो आहे। हाणे तुंहिंजी माउ कहिड़ी अज़ीम आहे या तुंहिंजो पुटु कहिड़ो अज़ीम शइ आहे? तो इंसान शरीयत ते हले, दीन जे इस्लाम ते हले, नबी जे चवण ते हले, इहा आहे तौहीद। तौहीद इहा आहे त अलाह खां सवाइ केरु इंसान पंहिंजे नज़र खे एतिरो मथे न करे। तो असां अलाह ताला खे उन जी मर्ज़ी आहे जंहिं शइ जी कसम खणे, छो जो उन शयूं पैदा कयूं आहिनि, उनखे वधीक ख़बर आहे त कहिड़ी शइ छा आहे। उहा अज़ीम शइ हूंदी आहे। उलमा जी तफ़सीर चवंदा त अलाह जंहिं शयुनि जो कसम खयां आहिनि तमामु उहे अज़ीम शयूं आहिनि, तमामु अज़ीम शयूं आहिनि ऐं मौजिज़ा आहिनि, ऐं उन जे पोयां वॾा यानी ख़फ़ाया लिकियल आहिनि, असरार लिकियल आहिनि, जंहिंखे असांखे कंहिं शइ जी ख़बर पई आहे ऐं कंहिंजी न। सो अॼु जेके आयत पढ़ो था, अलाह ताला सूरत 30 सिपारे में चए थो वत्तीन वज़ैतून वतूर सीनीन वहदल बलदिल अमीन। असां अॼु तीन ऐं ज़ैतून जे बारे में ॻाल्हाईंदासीं। ज़ैतून खे इंशाअल्लाह पोइ ॿियो दफ़ो आणींदासीं। अॼु तीन जे बारे में जेको वण आहे इहो, इन जे बारे में वधि में वधि आणूं था, छो जो यानी हूअं दर्स वॾो थी वेंदो। असीं कोशिशि कयूं था मुख़्तसर हुजे, जीअं दोस्त मसरूफ़ तमामु न थी वञनि ऐं ॿुधी सघनि। सो मक़सदु तीन छा आहे? तीन पाकिस्तान वारो जेके उते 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 इंजीर चवंदा आहिनि, पाकिस्तान सिंधीअ में इंजीर चवंदा आहिनि। तीन जेको आहे मेवात आहे हिकिड़ी, उन मां घणा नमूना आहिनि, के शहर में थींदा आहिनि, के बाग़नि में थींदा आहिनि, के झंगली बि थींदा आहिनि। अंजीर जेको आहे अंजीर, पोइ उनखे ईअं ताज़ो बि खाइबो आहे, कचो बि खाइबो आहे, ऐं जे उनखे सुकाए रखिबो आहे त पोइ वधीक उनखे ॿियो फ़ाइदा थींदा। माण्हू सुकाए थोरा बाज़ार में पसर दुकान में वेंदा आहिनि त चवनि इंजीर ॾे त सुकल पिया हूंदा आहिनि, सुकल जेके आहिनि उन्हनि खे सुकाईंदा आहिनि त पोइ उहो अञा बि भलो थींदो आहे, मिठो थींदो आहे, ऐं वधीक फ़ाइदो इंसान खे उहो अंजीर में उन मां थिए थो। त उलमा ॾाढो इन्हनि जे पोयां लॻा त अलाए केतिरा हुननि जा बीमारियूं इंसान खे जेके लॻनि थियूं, त उहो इहो जेको अंजीर आहे उन बीमारियुनि ते धकु हणे थो। इंसान सां अलाह ताला छो कसम खणे थो? तीन
पहिरियां तीन जो नालो आंदे, पोइ वरी ज़ैतून। ऐं क़ुर सॼे में हिकिड़ो दफ़ो तीन जो नालो आयो आहे, ज़िक्र आयो आहे, ऐं ज़ैतून जो 7 दफ़ा आयो आहे। सो इंसान ॾिसो त इन में काफ़ी डॉक्टर इंजीनियर इहो जेके एजाज़ी आहिनि, वॾा वॾा जेके साइंसदान आहिनि, उन्हनि जांच कई त छो भला मुस्लमाननि जे क़ुर में अलाह ताला कसम खणे थो इन फ्रूट जो। फ्रूट घणा आहिनि ऐं हिन अंजीर खां 1000 दफ़ा भला बि मिठा बि ॾिसण में अचंदा, शाही आहे, गिदरा आहिनि, छा आहिनि, पर ॾिसो अलाह साईं तीन जो ज़िक्र क़ुर में कयो ऐं उन ते कसम थो अलाह खणे, यानी इन जे पोयां का शइ एजाज़ हूंदो। त हुननि त ॾाढी जांच कई, पोइ हुननि ॾिठो त जापान में कंहिं तक़रीबन 30-40 साल अॻु में हिन ॾाढो बहस कयो त दुनिया में असीं अहिड़ी शइ ठाहियूं, दवा ठाहियूं त इंसान जी उमिरि जो पोड़ो न थिए, कमज़ोर न थिए ऐं जवान रहे सदाईं। पोइ हुननि हर दुनिया जा फ्रूट, पन, वण, जेके पाड़ू आहिनि वणनि जूं, मिटियूं, सभु शइ चेक कयूं त हुननि ॾिठो त जेके इंसान खे पोड़प छाजे लाइ थी थिए, पोड़प छो थी थिए, इहे जापानी उन्हनि गैर मुस्लमान उन्हनि बहस कई त ॾिठनि त इंसान जी हिकिड़ी जान में हिकिड़ी शइ आहे जेकी हिकिड़ी यानी हिकिड़ी मेख ठाहे थी, उहा सीने में अंदरि आहे, सीने जे ॿ पासा आहिनि, उन्हनि जे विच में हिकिड़ी आहे, अलाह सां उज़बो हिकिड़ो ठाहियो आहे, उहा मेख जेकी ठाहे बि थी पंहिंजी शइ अलाह जी कुदरत सां, इंसान जेसि ताईं 40 उमिरि थिए थो न, पोइ उहा ठाहिण बसि थी करे छॾे उहा पोइ उते ख़तम थी वञे, उहो ख़तम, बसि उनजो जेको ड्यूटी ख़तम, यानी नंढे पहिरें ॾींहं खां वठी ॼमे थो वेंदे 40 सालनि ते उहा उज़बो जेको आहे उहो कमु करे बि थो, उहा मेख ठाहे बि थो, त इंसान जी जान वधे थी, हॾो बि वधे थो, नाख़ून बि वधनि था, हॾा बि वधनि था, हर शइ जान में वधे थी। उन खां पोइ 40 खां पोइ उहा शइ बसि ख़तम थी वञे, आहिस्ते आहिस्ते उहो कान थी, नई मेख कोन थी ठाहे। तंहिंजे करे अलाह ताला क़ुर में बि चयो त हत्ता इज़ा बलग़ 40 सना, जेसि ताईं अलाह 40 चए थो त जे इंसान खे 40 साल थिए थी ज़िंदगी, इन ताईं अलाह साईं चए थो पोइ मूं ॾे मोटो, मूंखे पुकारियो, मूंखे सॾु कयो, हाणे यानी इन जो मक़सदु उलमा चवंदा त यानी इहे उमिरि जेकी आहे वधण जी आख़िरी टाइम आहे, पोइ बाक़ी पंहिंजे पाण टेक ते हणो अथई। तो डॉक्टर बि जेके आहिनि उहे चवंदा 40 खां पोइ हर इंसान में जेके विटामिन्स या जेकी शयूं जान जी ज़रूरत आहे उन में उहा शइ, उहा जेकी ठही मिलंदी उन मां उहा कान थी ठहे, पोइ हाणे उनखे ॿाहिरां खाइणी पवंदी, फ्रूट मां, सब्ज़ीअ मां, गोश्त मां, हर शइ ॿाहिरां हुनखे उहा पूरी करणी पवंदी। कहिड़ो बि इंसान मरीज़ थो थिए, डॉक्टर ॾे थो वञे, डॉक्टर चवंदो भाउ तोखे विटामिन हदीद खुटल आहे, तो वधो में B12 खुटल आहे, फलाणी विटामिन्स खुटल आहे, उहा तोखे दवा ॾींदो, उहा जेकी उहा पूरी थिए, जेकी अॻ में जान में पाण ई ठहंदी, उहा कुदरती हाणे कान थी ठहे, हाणे तोखे ॿाहिरां खाइणी पवंदी, ठाहिणी पवंदी। सो इंसान जो इहो अलाह ताला क़ुर में अॻे ई ॿुधाए छॾियो त 40 सालनि ते इहा शइ पूरी थींदी। त इंसान इन जापाननि ॾिठो त इहा जेके मेख जेके ठाहे थी, उनजो नालो बि ॿुधायो मूंखे यादि कोन्हे, त उहा असीं छो न ठाहियूं त इंसान सदाईं उहा खाए पियो, दवा वांगुरु हुजे या का शइ या सुई लॻे त इंसान सदाईं जवानी में हुजे, बीमार न थिए। त हुननि ॾाढियूं शयूं जांच कयूं, सॼी दुनिया मां वण पटियनि, टारियूं पटियनि, हेॾां होॾां त जांच कयूं त ॾिसूं कहिड़ी शइ मां ठहे, उन्हनि खे न पई लभे। पोइ उन्हनि खे कंहिं ॿुधायो त भाउ मुस्लमाननि जे क़ुर में तीन व ज़ैतून जो इन्हनि जो ज़िक्र हुननि जे क़ुर में आहे, त हुननि चयो इन खे चेक कयूं। पोइ इन्हनि खे ॾिठुनि त तीन में हिकिड़ो यानी हिकिड़ो हिसो उन में कम हुजे, ऐं ज़ैतून में उहे यानी हिन जी जेके उहा कढनि पिया फ़ाइदो, तीन जो जेको अंजीर आहे, त उन में हिकिड़ो हिसो ठहे पियो उन दवा जो, बाक़ी 7 हिसा ॿिया बि खुटनि पिया अञा। पोइ वरी हुननि ॾिठो त क़ुर में लिखियलु आहे ज़ैतून, उन्हनि चयो जे ज़ैतून बि क़ुर में मुस्लमाननि जे कहिड़ो किताब में लिखियलु आहे, त उनखे बि असीं चेक कयूं, उनखे बि ॾिसूं त हुननि उहो ज़ैतून आंदो, ज़ैतून खे चेक कयूं, उन जो आयल कढियनि, तेल कढियनि, ज़ैत कढियनि, उनखे बि चेक कयूं। हुननि चयो त हा हिन में, हिन जे तेल में उहो शयूं जेके खुटल आहिनि, जेकी असांखे इहा शइ पूरी करणी आहे, जेकी खुटल आहे शइ उहा जेके 7 हिसा थिए पई, त उहा इन मां पूरी थी थिए, उहे जेके 7 हिसा आयल ज़ैतून मां कढनि पिया ऐं हिकिड़ो हिसो हिन मां पोइ मिलाइनि पिया, त उहा शइ पूरी थिए पई ऐं उहा इंसानियत खे ॾाढो कमु थी अचे।
पर इहो बहस जेको हिननि कयो, इन्हनि पाण इन जो तस्जील कोन कयो, यानी हिननि लिखायो कोन त हीअ बरात इख़्तिरा यानी हिकिड़ी शइ ठही वेंदी, पोइ उते उन्हनि ते उते रहिजी विया। मक़सदु आहे त हुननि हिकिड़ी शइ अहिड़ी लधी जो इंसान जी पोड़प ऐं कमज़ोरी इन में शइ लधनि, तीन में ऐं ज़ैतून में। हाणे ठीकु आहे, इहो उन्हनि जो बहस थियो। हाणे मुस्लमाननि जेके दवाऊं ठाहिनि था या जेके इलाज कनि था इंसाननि जा, उहे छा था चवनि इन शइ में छा आहे, उहो तव्हांखे ॿुधायो। तीन में मुस्लमाननि जे डॉक्टर चवंदा त कैल्शियम ऐं पोटासियम इहे ॿई शयूं इंजीर में थियनि थियूं, ऐं इहे शयूं इहे जेके जान जे लाइ इंसान जे लाइ तमामु फ़ाइदे वारियूं शयूं आहिनि ऐं ज़रूरी आहिनि, ज़रूरी इहे जान जे लाइ खपनि। ऐं इहे जेके शयूं आहिनि इहे इंसान खे जान में जे न हूंदियूं इहे शयूं त पोइ इंसान खे कैंसर बि थी सघे थी ऐं वॾियूं वॾियूं बीमारियूं वछड़जी थियूं वञनि, त उहे इन्हनि जे लाइ इहा शइ तमामु ज़रूरी आहे। मुस्लमाननि जे डॉक्टरनि ॾिठो त जंहिं इंसान खे अंदरि कैंसर थियनि थी, उहे अंदरि जीअं जरासीम थींदा आहिनि उहे चुरनि फुरनि था खून में या मास में, त उन जे मथां ज़ैतून जो ऐं इंजीर ऐं ज़ैतून जो उहो जेको मेख ठहनि पिया उन जे मथां रखनि पिया त उहा ख़तमु थी पई वञे। ऐं किथे किथे डॉक्टर चवनि पिया त सिर्फ़ु ज़ैतून जो तेल उन जे मथां जो लॻे पियो त उहो ख़तमु थी पियो वञे। पर यानी मक़सदु आहे त वॾो मौजज़ो आहे हिकिड़ो तीन ऐं ज़ैतून में। ऐं हिते हिननि डॉक्टरनि चयो त जंहिंखे बि इहे बीमारियूं वॾियूं हुजनि, शुगर आहे या ब्लड प्रेशर आहे या कैंसर आहे, अलाह साईं माफ़ी ॾिए, त इहे बीमारियुनि जे इहे ज़ैतून ऐं तीन गॾु करे खाए, ख़ासि ज़ैतून अंजीर जेको आहे उहो सुकल हुजे त ज़ैतून में माण्हू ॿोड़े रखे 3 दाणा 4 दाणा, पोइ सुबुह जो उहो खाए त इहे बीमारियुनि खे वॾो धकु थो लॻे इन ॿिनि शयुनि ते, यानी तेल में ॿोड़े छॾे ऐं पोइ सुबुह जो खाए त हू ॾिठो त वॾो फ़ाइदो थिए थिए। हूअं घणियूं दवाऊं खणणियूं थियूं पवनि, पोइ इन में इनशा बचा घणो थी थो वञे जेको इहे ॿ शयूं गॾाए माण्हू। हिते डॉक्टरनि चयो त हीअ मफ़रूज़ आहिनि, हीअ शइ पूरे सूरे माण्हू घणो इहे बि न खाए, छो जो हिन में कैल्शियम तमामु घणो आहे। ऐं ख़ासतन जेको माण्हू नथो ॾुध या खीर नथो खाई सघे या दही, त पोइ उनजे लाइ हीअ शइ ज़रूरी थी वञे, हीअ उन जे लाइ शइ ज़रूरी थी वञे। ऐं इहे शइ पूरा ऐं इहे बि चवनि था त जेके हिन जे तीन जो जेको वण आहे इहो इंजीर जो, इन जे वण खे जे टारी खे भञंदे त खीर थो निकिरे, जीअं त अक जो वण में निकिरंदो आहे, हीअ बि इन में बि ईअं थो निकिरे इहो। त इहो जेको पाणी आहे इहो जिते के न मास में ॿार चमड़े में के कॾहिं ॻोढ़ियूं निकिरंदियूं आहिनि मास जूं नंढियूं नंढियूं, त उहे कीअं लहनि, उहे मास में के मुंहं में बि निकिरनि, हथनि में बि निकिरनि, मास जा टुकड़ा जेके हूंदा आहिनि उहे जेके आहिनि उन जे खीर अंजीर जेके लॻाईंदो इंसान खे सदाईं, त इनशा वक़्त सां इहे मास जो टुकड़ो जेको ख़तमु थी वेंदो। ऐं हॾनि जी कमज़ोरी खां बि तीन ऐं ज़ैतून माण्हू इहे पुसाए ज़ैतून जे तेल में खाए त इंसान जो जेके वेसर थी थिए उहा बि ख़तमु थी वञे, डॉक्टर चवंदा। ऐं हॾनि जे कमज़ोरी खां बि हिननि खे डॉक्टर ही जेके मुस्लमाननि जे डॉक्टर उन्हनि सभु शयूं इहे इक्तिशाफ़ कयूं त उन्हनि खे बि इहो फ़ाइदो थिए थो त हॾनि खे ताक़त थी थिए ऐं इंसान जो जेको ज़ाकिरो पोइ थी थो वञे, कमज़ोरी यादि, त उहो उनखे बि फ़ाइदो थी थो वञे। ऐं इन में इहो बि इलाजु थिए थो, इंसान ही डॉक्टर चवनि था त जेके पेट में कंहिंखे खटाण वधी वेंदी आहे, एतिरे त क़दुरु जो का शइ बि खटाण हुनखे डॉक्टर चवंदा आहिनि त न खाओ, डॉक्टर चवंदा आहिनि खटी का शइ न खाओ, छो जो तव्हांजे खटाण पेट में तमामु वधी वई आहे। ही डॉक्टर ही चवनि था, जेके मुस्लमान डॉक्टर आहिनि अल्हम्दुलिल्लाह, त चवनि था त इन में तीन खाइण सां उहा शइ ख़तमु थी वञे अलाह जी कुदरत सां। ऐं अंदरि जेके पेट में फंक्शन थियनि था, जेके अंदरि जेके का बि नुक़सानु थिए थो, जेके अरबी में उन्हनि खे चवंदा आहिनि त इल्तिहाबात, ऐं उते मसइलन पेंशन लाइ छा चवंदा आहिनि, यानी कि फट सम्झो भला अंदरि जान में अंदरि पेट में या उजरी में या इहे शयुनि में अंदरि जेके थियनि था, उन्हनि जो इलाजु इहो आहे त तीन ऐं ज़ैतून इहे जे ॿई तीन अंजीर तेल ज़ैतून में विझी छॾे माण्हू शाम जो वरी सुबुह जो उहो खाए, त इहे इन्हनि जे लाइ इहा हिकिड़ो वॾो इलाजु आहे। ऐं इहो अंदरूनी ऐं डॉक्टरनि ॾाढो हिननि जे बारे में चयो आहे, एतिरियूं बीमारियूं इलाज थो करे जो तूं हैरान थी वेंदे, त एतिरियूं इलाज इन में शयूं आहिनि। ऐं डॉक्टर चवनि था त इहे जेके सावा माण्हू अंजीर खाए त उन में वरी ॿियो फ़ाइदो जान में थिए थो, त जेके इंसान में अंदरि ॻोढ़ा था थियनि, वाह जा ॻोढ़ा था थियनि, पोइ उहे ख़तमु थी वेंदा।
ऐं इंसान खे जेकी साई ई खाईंदो या हिन जा पन बि चवनि था त उहे काढ़े माण्हू उहो पीए, अंजीर जा पन जेके माण्हू काढ़े पीए त उहो जंहिंखे कब्ज़ी थी थिए उहो बि ख़तमु थी थिए इनशा। ऐं ॿारनि खे चवनि था जेको बुखार थो थिए त इहे पाणी इन जो पननि जो अंजीर जे पननि जे पाणी इहो जेको यानी हिकिड़े विझी कंहिं शइ में उन में घोटजनि इहे पन, पोइ उन पाणी सां उन ॿारनि खे विंजारिजे, या लबखा ठाहे जीअं अटो थींदो आहे उहो मथे ते रखनि, उहो बि इनशा ख़तमु थी वेंदो। यानी इहो इन में बि इहो बि फ़ाइदो आहे, इन्हनि जे पननि में बि इहो फ़ाइदो थिए। ऐं इन हॾनि जे सोरनि खां बि तमामु फ़ाइदो आहे, जंहिंखे ख़ासि तौर गोॾनि में उथनि वेहनि था त थका था ॿुधनि त उन्हनि जे बि डॉक्टर चवनि था त ही जे तेल में विझी खाईंदा त इहो इनशा इहे बि शयूं ख़तमु थी वेंदियूं। मक़सदु आहे त हीउ तमामु वॾो बहस आहे जेके डॉक्टरनि जो, मुस्लमाननि जो, ग़ैर मुस्लमाननि जो, असांखे इहो एतिरो कोन्हे टाइम जो सभु शयूं ॿुधायूं, पर इंसान जेको अलाह जे कलाम खे मञे थो ऐं उनखे अॻियां रखे थो त पोइ इहे सम्झ त हर शइ में अलाह से असांखे क़ुर ॿुधायो में फ़ाइदो आहे। त अलाह ताला कसम अहिड़ो न खयो आहे अहिड़ी तहिड़ी शइ जी जहिड़ी इंसान खे एॾो फ़ाइदो आहे। इन ई सूरत में अलाह चए थो वलक़द ख़लक़नल इंसान फी अहसनि तक़वीम। उलमा तफ़सीर वारा चवनि था त इहे ॿ शयूं खाए त पोइ इंसान बिल्कुलु जान टाइट रहंदी, जो अॻिते इन आयत में चयो अथसि अहसनि तक़वीम, इंसान सही ऐं जान ऐं सिधी जान ऐं भलो अलाह खे प्यारो उहो आहे। सो हू चवनि था त इहे ई अलाह ताला इहे फ्रूट यादि कया हिते क़ुर में इन सूरत में, ऐं अॻिते वरी इंसान जे बारे में अलाह ताला ॻाल्हायो। अलाह ताला असांखे तव्हांखे तौफ़ीक़ ॾिए त जेके बि शयूं आहिनि त उहे असीं उन ते अमल कयूं ऐं उहो खाऊं। असांखे इहो हिकिड़ो क़िसो आहे, हिकिड़ो अबू इसहाक़ सबिई, हिकिड़ो बड़ो हूंदो बुज़ुर्ग हूंदो ताबई हो वॾो त उहो चवंदो हो त ॾिसो क़ुर ते केतिरो अमल कंदा हुआ ऐं पढ़ंदा हुआ, त हू पोड़ो थियो त पुछंसि त हाणे तहजुद पढ़ी सघी थो या न, चई ज़हबत सलात मिन्नी लम्मा ख़बिर त सिन्नी, 70-80 साल उमिरि थी, चए पियो मां कमज़ोर थी वियुसि, मां हींअर एतिरो नथो तहजुद पढ़ी सघां, निमाज़नि में तहजुद में नथो बीही सघां। ज़ोरी उथारे चवंदो आहे चवंदो छोकिरनि खे मूंखे उथारे बीहारियो, त हू जॾहिं तकिड़ो पढ़ंदो हो सफ़ा तेज़, यानी जे थकिजी पवंदो त बक़रा वाल इमरान हिकिड़ी रकात में इहे तहजुद में पढ़ंदो हो, पर जॾहिं कुझु जान में ताक़त हूंदी हुअसि त 1000 आयत खां मथे पढ़ंदो हो, 1000 आयत खां मथे। ऐं इहो पोड़ो कमज़ोर, ऐं ॾिसो त अहिड़ी हुनखे जान में ताक़त बि न आहे, पर बि ॾिस त इहो एतिरो पढ़ंदो हो जो असीं हींअर वेठे बि नथा पढ़ी सघूं। हीउ तहजुद में पढ़ंदो हो, तहजुद में एतिरी निमाज़ 1000 आयत। हाणे बक़रा जेकी आहे सॼी आहे 280 आहे, यानी केतिरो इन खां वधीक मथे पढ़ंदो हो, 1000 आयत तहजुद में पढ़ंदो हो। तो ॾिसो न अलाह ताला उन्हनि खे केॾी हिमत ॾिनी, ऐं असां में केॾी कमज़ोरी आहे। अलाह ताला असां तव्हांखे तौफ़ीक़ ॾिए ऐं हिदायत ॾिए ऐं तहजुद पढ़ूं ऐं इहा लज़्ज़त वठी सघूं ऐं क़ुर जी तिलावत जो मज़ो वठूं। هذا والله أعلم صلى الله عليه وسلم.